नेपाल मण्डल समाचार से क्लासिक डायमंड ज्वेलर्स जो जलपा नेपाल मण्डल समाचार लस्कु सेना सुना जी लक्ष्मी टक्लेनापा आटकया मुमु समाचार देया तो निहनी एंकेत जनमुखी दक्ष स्वच्छ व निष्पक्ष सार्वजनिक प्रशासन या आवश्यकता प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलिया थापु भारतीय संसद कीर्ति आजाद या नेपाल सन्दर्भ व उत्थारणा सम्बन्ध सिङ्केगु कुण्ठित मनसा पाखे लक्षित जुगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार केवालिया थापु भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नागरिक अभिनन्दने प्रदेश दुई मुख्यमन्त्री लालबाबु रावत नुचुयाटकया सत्तारूढ नेकपा एमाले आपत्ति फोटो जात्रा लिपा बुङ्ग डयट खटे बिज्याका आइतबार बुङ्गे बिज्याकल बुङ्गवासी पाखे लस्कुस एनएसजेएफ पल्सर स्पोर्ट्स अवार्ड यासामी मनोनयन सार्वजनिक अतिव्रगति वगु वाफस याना भारतीय युगको जनधन्या क्षति Strong and free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewelers. प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली देयत न्यङ्गेत जनमुखी दक्ष स्वच्छ व निष्पक्ष सार्वजनिक प्रशासन आवश्यकता जुगु हेरिगुदु सोमबार बालवातारे अधिकार सम्पन्न सङ्घीय प्रशासनिक पुनर्संरचना समिति प्रतिवेदन लहना कया दिसे वेक्न देय त तीव्र विकास समृद्धि व समानता या लपुइङ्गेत जनमुखी दक्ष स्वच्छ व निष्पक्ष सार्वजनिक प्रशासन या आवश्यक जुगु हेरिउख प्रधानमन्त्री ओली ठगु अधिकार खलहाबले मेपिनिङ अधिकार हनन जुगु मजुगु धैगु पक्ष त बाँलाको ठ्यान्ते मागुली न पिख तीव्र विकास अत्यधिक उत्पादन समुचित वितरण व सामाजिक न्याय या निम्ति अनुशासित व अधिकार सम्पन्न प्रशासन संयन्त्र जुई मागु वेक या थापु डु वेक्ल लोकतन्त्र राजनीति जक मकुसे सक्लसिगु आजु व उद्देश्य सङ्घीय लोकतान्त्रिक प्रणाली अनुरूप जुई मागु न पिउदु प्रतिवेदन लहना दिसे समिति कदि काशीराज दाहाल प्रतिवेदन कार्यान्वयन पाखे नेपाल सार्वजनिक प्रशासन या त जनमुखी व परिणाममुखी देखे त गुहालीजीको विश्वास भङ्ग दिल प्रतिवेदने सार्वजनिक प्रशासने चुस्त संगठन निर्माण यागु अनावश्यक संरचना खारेज यागु कर्मचारी सरुवा बढुवा वृत्ति विकास अनुमान योग्य देखेगु बहुसिपयुक्त कर्मचारी विकास यागु सदाचार नीति लागु यागु लगायत या सुझाव यथन टगुदु प्रतिवेदन कर्मचारी प्रशासन सम्बन्धी ऐन कानुन तर्जुमा यावले नालाका मागु आधारभूत सिद्धान्त संघीय व प्रदेश सरकारले डुगु मन्त्रालय व कार्यक्षेत्र तथा तालिम प्रदायक निकाय या थाँचा प्रशासन सुधार सम्बन्धी सुझाव या पुनरावलोकन व सम्बन्धित ऐन कानुन या मस्यौदान लुठ्याका तगुदु मन्त्री परिषदीय 2074 साल वैशाख 21 गते या निर्णय कथ सरकार प्रशासन सुधार या लागि सुझाव बिट अधिकार सम्पन्न संघीय प्रशासनिक पुनर्संरचना समिति निसुङ्गु ख आशा भएको बजेट अनि समयमा ठेक्का नलाग्ने ठेक्का लागेपछि अन्तिम यो डेट अफार मात्रै काम हुने गर्दाखेरि अघि भर्खरै हाम्रो माटी सांसदले भन्दै हुनुहुन्थ्यो त्यो बनाउँदैछ बाढीले भत्काउँदैछ भन्ने यो विधेयकको श्रृङ्खला छ यसलाई हामीले समयमै बजेट विनियोजन गर्ने समयमै सम्झौता गर्ने र समयमा जसले काम गर्दैन त्यसलाई कारवाही गर्ने यो किसिमको पद्धतिमा गयो भने जीवको विकास हुन्छ परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार गेवाली भारतीय सांसद कीर्ति आजाद या नेपाल सन्दर्भ वगो धारणा सम्बन्ध सिङ्केगु कुण्ठित मनसा पाखे लक्षित जुगु फेरिगुदु प्रतिनिधि सभा या सोमबार या बैठके भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नेपाल भ्रमण या विषयले सांसद टेसन भङ्गु निसया लिस अभ्युसे वेक्ल ठुगु विषयले भारत सरकार या ठ्यानाकर्षण याकाडिगुडो जनकपुर या त भारतीय विलय याना मिथिला राज्य देखे त माग यासे आजाद ट्विट याना दिउख सांसद टेस उगु ठाफु या त कया सरकार या विचार न फुङ्गुडो
नेपाल परराष्ट्र सम्बन्ध संघीय सरकारी अधिकार दुने लागि उठासे वेक्लम छुन कूटनीतिक सम्झौता याइबले संघीय सरकारी सहमति कामागु अपरिहार्य जुगु थैल वेक्लम प्रधानमन्त्री ओलीओ भारतीय प्रधानमन्त्री याक चोना याइगु बाटा कूटनीतिक प्रचलन जुगु स्पष्ट याने दिल वेक्लम भारतीय प्रधानमन्त्री भ्रमण यामिति द्विपक्षीय सहमति कोचनागु थैल अथे परराष्ट्र मन्त्री गेवाले भारतीय प्रधानमन्त्री मोदी जनकपुरे नागरिक अभिनन्दन यागु छोले मुख्यमन्त्री लाल बाबु राव नौ गुनो छुन संविधान हो कूटनीतिक मर्यादा या अहजुगु स्वीकार यसे आउनिसे अथे गल्ती दुईके मभिकेटा सरकार सचेत जुगुन स्पष्ट हेर्न दिग्दो परराष्ट्र मन्त्री गेवाले भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नेपाल भ्रमण परिवर्तित इले न्यु डिया स्वापु कटुकु गुन विचार आफङ्का दिल गेवाले नाफाजुगु प्रतिबद्धता व कार्यान्वयन परराष्ट्र मन्त्रालयको तर्फबाट म फेरि दोहोऱ्याएर भन्न चाहन्छु, त्यो निन्दनीय छ, त्यो भ्रष्टायोग्य छ, त्यो नेपाल भारत सम्बन्धलाई बिगार्ने कुत्सित मनसायबाट लक्षित छ। हामीले यस सम्बन्धमा भारत सरकारको ध्यान आकर्षण गराउनेछौँ। सत्तारूढ नेकपा एमाले भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नागरिक अभिनन्दन प्रदेश द्वीय मुख्यमन्त्री लालबाबु राउत बिउगुर्नु चुहेतकया आपत्ति पङ्कुदो प्रतिनिधि सभा सोमबार बैठके विशेष यी कया नोवासे एमाले नोकु भीम रावल भारतीय प्रधानमन्त्री मोदी जनकपुरे जुगु अभिनन्दन प्रदेश द्वीय मुख्यमन्त्री रावत बिउगुर्नु चुहेतकया आपत्ति पङ्कादि उख वेक्ल मुख्यमन्त्री रावत लिसे उगुनोचु ठट्ठे भिङ्के तन ध्यान आकर्षण दिगुदो नोकु रावल मोदी भ्रमण या इले सत्तारूढ भारतीय जनता पार्टी सांसद कीर्ति आजाद बिउगु अभिव्यक्ति न निन्दनीय जुगु रासे आपत्ति पङ्कादि उख हाम्रो देशको स्वाधीनता स्वाभिमान अखण्डतामा प्रहार गर्ने किसिमले जनकपुरलाई कथित मिथिला प्रदेशको राजधानी र त्यो जनकपुरलाई आफ्ना प्रधानमन्त्री भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजीलाई भारतमा फर्काउनको लागि आग्रह गर्ने किसिमको जुन मन्तव्य सम्प्रेषित गरिएको छ त्यो अत्यन्त निन्दनीय छ। बैठकले कङ्ग्रेसका सांसद अमरेश कुमार सिंह भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नेपाल भ्रमण याइले जारी जुगु मङ्का वक्तव्य आपल विषयले मौन दुगु डोपाउँदिल सांसद सिंह पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया भारत भ्रमण याइले पी खुबु पुडाया समझदारी आपल विषय संयुक्त वक्तव्य मटगुले छुटान केना दिगुदो माओवादी सांसद पम्फा फुसाल विराटनगरे चुङ्गु भारतीय दूतावास सम्पर्क च्याकु चिकेको विषय मलङ्गु सीमा समस्या विषय मलङ्गु ढासे आफ्नो समस्या त ल्याउँदैनको थैदिल एक्ल भारतीय सुरक्षा कमी नेपाल वगु विषय लिएन सरकारले दिसिगुदो वेक्ल नेपाल प्रधानमन्त्री भारत भ्रमण वा भारतीय प्रधानमन्त्री नेपाल भ्रमण या मिति सार्वजनिक यावलेन कूटनीतिक कमजोरी जुगु तर्क तयारी गुदो पुसाल भारतीय सांसद कीर्ति आजाद या धारणा सरकार खण्डन या मागु माग्यानरिगुदो ठुलो संख्यामा 300 भन्दा बढी भनिएको छ। हामीले थाहा पाउनु गरेर भारतीय सुरक्षा कमान्डो ल्याउने र फर्स्ट घेरा चाहिँ सुरक्षामा उनीहरू हुने कुराले चाहिँ हाम्रो देशको सुरक्षा व्यवस्थामा कतै प्रश्न खडा गर्न खोजेको हो कि। नेपाली कङ्ग्रेसीय नेता तेसा भारतीय प्रधानमन्त्री नेपाल भ्रमण याइले नाकाबन्दी विषय लुने मफुगुटासे आपत्ति पङ्कुगुदो प्रतिनिधि सभा सोमबार बैठके विशेष यी कया नोना दिसे अभिव्यक्ति स्वतन्त्रता टकिङके त स्वगुली आपत्ति पुङ्कुगुख बैठके कङ्ग्रेस सांसद मिनेन्द्र रिजाल संसदीय नाकाबन्दी सहत सरकार थरपकड त्यागु प्रति आपत्ति पुङ्कादिउख वेक्ल प्रदेश नम्बर दुई या मुख्यमन्त्री अभिव्यक्ति बारे प्रधानमन्त्री विचार अस्पष्ट जुगु थ्याल गणतन्त्र ल्यायो तर स्वागत गर्ने उद्वेलनाले नागरिक अभिनन्दन हेर्न लाग्यो कि राजतन्त्र त हटायौँ तर नयाँ रूपान्तरण भएको छ।
बैठकले कंग्रेसका युवा नेता गगन थापा जलखला जेयाबारे साझा दृष्टिकोण दिएका जब नेपाल लगका छैन फेरिदो नाकाबन्दीले एमाले युवा भारतीय दूतावास यहाँ प्रदर्शन यादैगु तर ओखुनु सुनान ठगु पार्टी कार्यालय ब्यानर टे मदैको विषय गम्भीर जुगु एकया थापुदो परराष्ट्र नीतिबारे दुई नम्बर या मुख्यमन्त्री या त मुख्य परराष्ट्र मन्त्री या त तालिम दिइमाको आवश्यकता जुगु नाकाबन्दी बिर्सेको छैन त्यो भन्न नपाउने हिजो नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमालेका साथीहरूले युवकहरूले भारतीय राजदूतवासको अगाडि गएर प्रदर्शन गर्न पाउने तर आज कसैले आफ्नो पार्टी कार्यालयमा ब्यानर राख्न नपाउने कोही पत्रकारले प्रवेश गर्न नपाउने कसैले शान्तिपूर्ण प्रदर्शन गर्न नपाउने यो कस्तो लम्पसारवाद हो यो कस्तो चाकरी हो मैले स्वयं सम्माननीय प्रधानमन्त्री महोदयलाई हिजो चुनावको प्रचार प्रसारभरि देशैभरि मैले मात्र राष्ट्रवादको जिम्मा लिएको छु बाँकी रहेका सबै पार्टीका सबै नेता नेपाल बेच्न उद्यत छन् भनेर भन्नुभएको त्यही क्षण सम्झाएको छु हिजो अरूलाई कुरी कुरी गर्नुभएको थियो आज नाम्ने हिँड्नुभएको कुरा हामीले देखाउनु परेको छ सम्माननीय सभामुख महोदय नेपाली कंग्रेसका नेता डाक्टर शेखर कोइराला पार्टी सभापति परिवर्तन मुजुतले पार्टी बल्लाइमुखु थेरिगुदु नेपाल प्रेस युनियन मोरङ सोमबार विराटनगर यागु पत्रकार सम्मेलन नेता कोइराला पार्टी सुदृढीकरण या लागि वा नेतृत्व परिवर्तन या लागि यक्न महाधिवेशन या मागुली बब्यादिगुदु जनता या दठी कंग्रेस प्रति सम्मान अपासान नेतृत्व या हे कारण निर्वाचन बुई मागु एकया थापुख एक्लाउ भू भुया जिम्मा मकासे सभापति देउमा अधिनायकवादी चरित्र प्रदर्शन यागु टोपन प्यादिगुदु नेगु हे प्रसङ्गे नेता कोइराला भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी अभिव्यक्ति नेपाल संविधान या त भारत स्वीकार यागु पुष्टि जुगुन थेरिगुदु एक्लाउ मुख्यमन्त्री लालबाबु रावत युगु अभिव्यक्ति स्वाभाविक जुसान भारतीय प्रधानमन्त्री न्यने ढासा नवया मुजुगु टिप्पणी थेरिगुदु पटक पटक भनिरहेको छु सभापतिजी जति दिन बस्नुहुन्छ सभापतिको कुर्सीमा त्यति त्यति नेपाली कङ्ग्रेस कमजोर हुँदै जान्छ त्यसकारण उहाँलाई हटाउने भने होइन वैधानिक हिसाबले छिटोभन्दा छिटो विधान संशोधन गरिकन अर्ली अधिवेशन छिटो अधिवेशनमा हामी गयौँ भने एउटा नयाँ ऊर्जा प्रदान हुन्छ र त्यसले नेपाली कङ्ग्रेसलाई अगाडि बढ्छ ट्याक्सी यात्रु टोटुगु नेगु लख ने न्याडो टका टिवाली टमभ्युमा ट्याक्सी चालक या त प्रहरी चङ्गुदु महानगरीय प्रहरी परिसर येन सोमबार पत्रकार सम्मेलन याना ट्याक्सी चालक ठिवा डुगु मिचाली टमभ्यु से विश्वसेनी अनुसन्धान याना ट्याक्सी चालक या त जोनागु थागु ख बुधबार ट्याक्सी बल्खु कमलादी त कवनेगु छले बारा जितपुर सिमराया नारायण प्रसाद पाठक या नेगु लख ने न्याडो टका ट्याक्सी टोफ्युगु ख ट्याक्सी चालक थिवा डुगु मिचा मभ्युसे विश्वसेली पाठक प्रहरी उजुरी यागु ख सिसिटिभी फुटेज या लिटासा बा एक ज तिन छ पाँच ल्याया ट्याक्सी या चालक निगु नयाँ अशोक थापा या त नियन्त्रण कागु परिसर या एसएसपी विश्वराज पोखरेल थ्याल अठे प्रहरी निगु ग्राम अवैध लागुवास खैरो हिरोइन नप निमसित जोङ्गुदु छापा सुरुङ्गा नगरपालिका छेजुया ठङ्कने या नु बस पाक चोनीमा नि गुडया कर्ण बहादुर सार्की वा छापा सुरुङ्गा या हे नि खुडया रुद्र बहादुर सार्की या त चोङ्गु ख अठे विदेशी ठिवा नप छमसित प्रहरी चोङ्गुदु महानगरीय प्रहरी प्रभाग नाग ढुङ्गा ये दुहाँ वगु सवारी साधने चेक जाँच यागु इले छापा जिल्ला अर्जुनधारा आठ या दिनेश गिरियाट छिन्यागु लख मल्याक ठिठी दे या ठेवा नप जोङ्गु परिसर या एसएसपी पोखरेल जानकारी ब्यादिल अठे परिसर ये या माछा पोखरी जोङ्गु बुद्ध मल ह्यानेन यको ल्याखे लागुवास बरामद यागुदु लागुवास या कारोबारी विश्वङ्गुले मालेजिया जाङ्गु परिसर थागुदु नेपाल मण्डल समाचार पल्ख डिपा डिपा लिपा जनावे गुजुई फोटो जात्र लिपा बुङ्ग डिया त खटे बिज्याका आइतबा बुङ्गे बिज्याक लग बुङ्गवासी पाखे लस्कुस एनएसजेएफ पल्सर स्पोर्ट्स अवार्ड या कासामी मनोनयन सार्वजनिक ओ तीव्र गति वगु वाफस याना भारते युगको जनधन्या क्षेत्री
strong and free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewelers. नेपाल मण्डल समाचार हाक्न लस्कुस आल्याउँदनीको समाचार वर्षा व सहकाले ड्य कठङ्कया त म बुङ्गड्य फोटो जात्रा पाक्ल जात्रा कोचायाका बुङ्गड्य त खटे बिजाका बुङ्गे यङ्कु गुदो आइतबार यलया जाउला खेले राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारिया उपस्थिति फोटो केने कोचाया व गुर्जिया पल्टन व श्रद्धालु त जना बुङ्गे यङ्कु गुख बुङ्गे यङ्के गुसोले नेखु खुसी पुलेटुङका स्थानीय बुङ्गवासीसँग बुङ्गद्य विद्यागु जस्ता खाली पाचाका लस्कुस्या गुख बुङ्गद्य त छेठा पटक थाके खाली पाचाका लस्कुस्या गु चलन्तु बुङ्गद्य जात्रा कोचाबु पेनु खुनु द्य थ्या पेनु बिचा भनेको धार्मिक परम्परा कथा वैकु बुधबा पेनु बिचा भने बुङ्गद्य त दक्षी खुला बुङ्गे विद्याकिसा खुला यलय त भाले विद्याकी टगिया विद्यार्थी टेट लक्ष्य च्याना नेपाल चार्टर्ड एकाउन्टेन्ट संस्था आइक्यान ये छनुया आइक्यान करियर एक्सपो यागुदु ये या नेपाल पुलिस क्लब एजुगु एक्सपो आइक्यान व आइक्यान पाखे सम्बन्धनका तगु शिक्षण संस्था तेगु भोटिदुख विवाद कारण ठगुने स्थगित जुगु एक्सपो ठुसी निसे हाक्न सुरुयानागु गोसा खलक जानकारी बिगुदु एक्सपो चार्टर्ड एकाउन्टेन्ट बनेगु निम्ति परामर्श व शैक्षिक संस्था बारे जानकारी बिगुख आइक्यान्य कठ तस्क अप्व खर्च टोगु उगु विषय पास्यापिन टो छिम मध्ये बच्ची भूमित विदेशे च्यायन चुङ्गुदु नेपाली कासाया प्रतिष्ठित एनएसजेएफ पल्सर स्पोर्ट्स अवार्ड या कासामी मनोनयन सार्वजनिक यागुदु नेपाल खेलकुद पत्रकार मञ्च सोमबार पिङ्गु विधा मनोनयन लापिङ कासामीले चाहिँ प्रशिक्षकना सार्वजनिक यागु ख वर्ष या उत्कृष्ट मिज कासामी विधायक क्रिकेट टिम या कप्तान पारस खटकाली से क्रिकेट या हे सन्दीप लामी छाने लागुदो अथे ब्याडमिन्टन या दिपेश थामी जुडो या इन्द्र बहादुर श्रेष्ठ व गल्फ या तङ्क बहादुर कार्की मनोनयने लागुदो अथे वर्ष या उत्कृष्ट मिस कासामी विधायक बक्सिङ या विमला श्रेष्ठ ब्याडमिन्टन या शोभा गौचन आर्चरी या ज्ञानु अवाले फुटबल या साबित्रा भण्डारी वा टेबल टेनिस या नविता श्रेष्ठ मनोनयने लागुदो वर्ष या उत्कृष्ट ल्याम कासामी क्रिकेट या सन्दीप लामी छाने लिसे दिपेन्द्र सिंह एरी लागुदो अथे फुटबल या दिनेश हेमजन जुडो या मनिता श्रेष्ठ प्रधान व बक्सिङ या पुनम रावल मनोनयने लागुदो वर्ष या उत्कृष्ट प्रशिक्षक क्रिकेट पाखे निम प्रशिक्षक लागुदो राष्ट्रिय टिम या मुख्य प्रशिक्षक जगत टमाटा व अन्डर 19 क्रिकेट टिम या मुख्य प्रशिक्षक विनोद दास मनोनयने लागु ख अथे फुटबल छिरिङ लोप्साङ गुरुङ बक्सिङ पाखे प्रकाश थापा मगर व ब्याडमिन्टन जयन्त कुमार श्रेष्ठ मनोनयने लागु कासामी छनौट समितिया कजी राजु खिसिङ जानकारी बियादिगुदो वेक्ल कासामी छनौट समिति यो गम्भीर जुया कासामी लियोगु थेडिगुदो मनोनयने लाभे कासामीले चाहिँ प्रशिक्षक या विजेता घोषणा ढासा जेठ 3 गते अवार्ड च्याजोले याइगु चुगुदो पिपुल्स चोइस अवार्ड या मनोनयन ढासा ठया हे सार्वजनिक जुई ठुङ्कुगुदो मञ्च डेन्डासँग ब्याव्या चुङ्गु स्पोर्ट्स अवार्ड ठुसिया छिन्याकोगु संस्करण ख
अन्तर्राष्ट्रिय स्तरीय फेसन सो डल्जिट सुडान रनवे 2018 आवेगु मे 25 तारिखे ये चुइटेङदु ज्याझोले व्यवस्थापक नेक्स्ट मोडल्स नेपाल सोमबार यी पत्रकार सम्मेलन याना नेपाली कापय प्रवर्धन नेपाली व सहायता हलिङ ठेङ्केगु आज मे 25 तारिखे सोल्टी क्राउन प्लाजा डल्जिट सुडान रनवे याटेनागु जानकारी बिउख व्यवसायको उच्च खराना नेपाया नाजापी मिसापी व मिजापी दठी तस्क लोक वाम डिजाइनर डल्जिट सुदान म्याजिक अफ जफरान थिमे तयार यागु फेसन या डिजाइन त सोले प्रस्तुत यागु जुगुदो छनुया निन्ति जुगु उगु रनवे नेपाया इतिहास हे डकले त रंगु फेसन सो जुगु न गोसाख लक दाबी यागुदो गोसाख लय कठ सचिव गुइनिगु टाहकगु कलात्मक स्टेजे निपेम व्यवसाय व लोकहा पि मोडल तेस सो केने तेगुदो गुकी चिंखुम मिसाव च्याम मिजाम पि मोडल त दैगुन कोसाख लय थापुदो नेपाल मण्डल समाचार डकले लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार तीव्र गति वगु वाफसयना भारते युक्कु जनधन्य छेटी जुगुदो राजधानी दिल्ली नाप ठी ठी ठासे वगु वापस याना खुई छमल मल्याक सिगु संचार माध्यम थागुदु उत्तर प्रदेश खुई छम सिगु दशा आन्ध्र प्रदेश छिन्निम पश्चिम बंगाल गुम व दिल्ली निम सिगु पुस्ति जुगुदु दिल्ली या जख या लागा सचिव गुंगु किलोमिटर प्रति घण्टा फे वगु संचार माध्यम थागुदु फस याना मट या लठा कोडुगु दुसा सडक सञ्जाल न विच्छेद जुगुदु हवाई सेवा व रेल सेवा न प्रभावित जुगु भारतीय अधिकारी तेस थागुटु नेपाल मण्डल समाचार हाक्न छ मुमु समाचार देयत निहनिङ्केत जनमुखी दक्ष स्वच्छ व निष्पक्ष सार्वजनिक प्रशासनीय आवश्यकता प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली थापु भारतीय सांसद कीर्ति आजाद या नेपाल सन्दर्भे वगु धारणा सम्बन्ध सिङ्केगु कुण्ठित मनसाया पाखे लक्षित जुगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार केवालिया थापु भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नागरिक अभिनन्दन प्रदेश दुई या मुख्यमन्त्री लालबाबु राउत अम्बुगु नुचुयाटकया सत्तारूढ नेकपा एमाले आपत्ति फोटो जात्रा लिपा बुङ्ग ड्याट खटे बिज्याका आइतबार बुङ्गे बिज्याकल बुङ्गवासी पाखे लस्कुस एनएसजेएफ पल्सर स्पोर्ट्स अवार्ड या कासामी मनोनयन सार्वजनिक व तीव्र गति वगु वाफस याना भारतीय युगको जनधन्य क्षति नेपाल मण्डल समाचार आयत ठुली हे नेपाल मण्डल टेलिभिजन सूचना दिस आइतबार शुभ नेपाल मण्डल समाचार विशेष क्लासिक डायमंड ज्वेलर्स